यू आर लिसन द PMB म्यूजिक। आप लोग देख रहे हैं मानीचंद बादशाह भाग 7। राजा का बैठक करने का व्यवस्था हो रहा है। राजा ने अपने धावनों का क्या कहते हैं, सुन बस्तर सुन बड़े धावन हमरो बचनिया हो। सुन बस्तर सुन बड़े धावन हमरो बचनिया हो। सुन ले कहल हमार जी। सुन बस्तर सुन बड़े धावन हमरो बचनिया हो। सुन बस्तर सुन बड़े धावन हमरो बचनिया हो। सुन ले कहल हमार जी। सभी मंत्री के करी द खबरवा हो। सभी मंत्री के करी द सुन बस्तर सुन बड़े धावन हमरो बचनिया हो। सुन ले कहल हमार जी। सभी मंत्री के करी द खबरवा हो। बैठक बाड़े की बिहान जी। सुन बस्तर सुन बड़े धावन हमरो बचनिया हो। सुन ले कहल हमार जी। सभी मंत्री के करी द खबरवा हो। बैठक बाड़े की बिहान जी। पता लगाई के की अइले धावनवा हो। चिड़िया के उहो पहचान जी। पता लगाई के की अइले धावनवा हो। चिड़िया के करके पहचान जी। बैठक बाड़े